तन मरे कि मन मरे? मन मरे। अजी तन मरे कि मन मरे? भाई मन मर जाए सरी। आशा तृष्णा मत मरे मोर दाई। अब कह दे दास कबीर। ए सुंदर भाई। का ये भैया? हमर ये चोला ला तारे खातिर भाई। ये चोला ला तारे के खातिर हमर दाई मन ला, दीदी मन ला, बहिनी मन ला का के जानथस? का कहे मोर भैया? माता सीता जैसे बनो के भाई। हाँ। हमर संगवारी मन ला, हमर भाई मन ला ये मोर भैया। रामचंद्र भगवान के उपदेश दे। बहुत बड़े उपदेश दे मोर भैया। जैसे कि ये शरीर लगे भाई। का कथे मोर भैया? अरे ये चोला ला तारे के खातिर। अरे ये तन ला तारे के खातिर। अरे सुंदर प्रभु के नाम। अरे भैया, बहिनी मन हा सीता जैसे, भैया मन हा राम। बहिनी मन हा सीता जैसे, भैया मन हा राम। ये चोला ला तारे के खातिर, ये तन ला तारे के खातिर, सुंदर प्रभु के नाम। बहिनी मन हा सीता जैसे, भैया मन हा राम। बहिनी मन हा सीता जैसे, भैया मन हा राम। कहाँ जहु बड़ दूर गंगा, घर घर तीरथ धाम हे। दाई ददा के सेवा बजाबो, उही हमर भगवान। का कथे मोर भैया? ए सुंदर भाई। का ए भैया? आज देख तो भाई, ए जो पड़ोसी भाई, आज के बचपना से न तो माँ के ममता, न तो बाप के प्यार जानस। नहीं जानों भैया। आज एक जो पड़ोसी भाई, आज ते मोला सग माँ जैसे, सग बाप जैसे, सग भाई जैसे मानत हस, अउ महूँ तोला अइसने मानत हों भाई। अउ सदैव अइसने मानबो भैया। भाई। पाँव परत हों भैया। सुंदर भाई। का ए? मैं कहाँ काम करत हों भाई? तैं तो रायपुर शहर में काम करे बर जाथस भैया। सुंदर भाई। का ए? ए, 15 दिन के छुट्टी लेके आ रहे हों, मोर 15 दिन खतम होगे, काम में मोला अउ जाना हे भाई। 15 दिन के छुट्टी लेके ते रायपुर ले आए रहेस, 15 दिन खप गे तहन ते रायपुर अउ जाहूँ कथस भैया। हाँ भाई। भैया, आज ते रायपुर कमाए बर जात हस भैया, घर में ये दे भौजी नहीं हे, ममता बहिनी नहीं हे, भौजी ला आन दे, सुघर लगा के माई पिला एक परिवार बैठ के अपन दुख सुख ला गोठिया लेबो, बांट लेबो, तहन ते कमाए बर चले जाबे भैया। सुंदर भाई। का ए भैया? अरे भौजी कोई डहर गे होही, ओला बुला के ला ले भाई। हाँ भैया, ले मैं बला के लात हूँ। जा भाई। ले ना गा। भैया कथे भौजी ला मोर बला ले कहिके। का भौजी का तरिया नहाए बर गे हे, का संगवारी मन सन अपन बैठे बर गे हे, का मड़ई घूमे बर गे हे। तेकर ले मैं इकर ले चिल्लांव, मोर आवाज ला सुनही ते भौजी हर जरूर आही। ए भौजी, हस का वो? आ ना भौजी, आ ना वो। आओ, आओ। ए भौजी। अई काय बाबू? मैं तोला कतका जान के ये गली वो गली में चिल्लावत जावत हों। अउ तैं कहाँ गे रहेस भौजी? अई मोला पूछे बाबू? हाँ। अई ये दे मैं सुग्घर अकन तरिया नहाए ला गे रहेंव या। तैं तरिया नहाए बर गे रहेस भौजी? हाँ बाबू। चल घर में भैया बलावत हे, अब्बड़ जान के इंतजार करत हे भौजी। अई ले चल बाबू। ले चल। Hello, hello. ए भैया, ये दे घर में भौजी आ गे भैया। अई पाँव परत हँव सियान। खुशी रह नीरा। काय सियान? मैं तो जानत हँव। हेलो। मैं रायपुर में काम करथों। ए दे 15 दिन के छुट्टी लेके आए रहेंव। मोर 15 दिन पूरा हो गे। काम में मोला अब नहीं नीरा। अई, काम में जाबो अइसे कहिथव सियान? सियान, कोनो मेरा घूमे फिरे ला जातेंव, अउ कोई डहर जातेंव, मैं तुमला कहितेंव सियान, उहाँ मत जाव सियान, वइसन मत करा सियान कहितेंव सियान। फेर सियान, मैं तुमला काम धाम बर मना नइ करंव सियान। काय सियान? आज हमर घर में के परिवार हे नीरा? हमर घर में पूछे मालिक, अई हमर घर में हमन तीन परिवार होथन सियान। बहिनी छोटे से रहिस हे, माँ अउ बाबूजी हम दूनों भाई बहिन ला छोड़ के दुनिया से न्यारा हो गे। चाहे माँ कहे, चाहे बाबूजी कहे, भैया कहे, चाहे भौजी कहे, हमी मन तो हन ना। हाँ सियान। आज देख तो नीरा, कतका दिन हो गे तोला हमर घर में आए। एक तो बच्चा नहीं हे नीरा। एक तो अपन ममता बहिनी अपन बच्चा के समान समझे कर। अपन हाथ में खाना खिला कर तो खाए कर नीरा। हाँ सियान, सियान, तैं कहत हस ते तो सहीच बात हरे सियान। ये दे तुँहर घर आए मोला 20 साल हो गे सियान। फेर भगवान मोला आज ले नइ चिन्हिस हे सियान। गली खोर म कोनो रेंगथंव, बहिनी माई मन ह देखथे, मोला कहिथे सियान, वही दे भक्ति जाथे कहिथे सियान। फेर सियान, मोला उकर बात के बुरा नइ लगे सियान। काबर? काबर मैं अपन ननद ला ननद नहीं, ओला तो मैं अपन बेटी समझथंव सियान। नीरा। का सियान? सुनत हस? एक काम कर, ते सामान के तैयारी करके रख। मैं बहिनी ला बुलात हूँ, ओकर बाद मैं रायपुर चले जाहूँ नीरा। हाँ सियान। ए सुंदर भाई। का हे भैया? सुनत हस भाई, बहिनी कोई डहर गे होही, का मंदिर गे हे, का नहाए बर गे हे, ओला बुला के ला लेते भाई। हाँ भैया। हेलो, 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 हेलो। ले ना, हमर मोर ममता बहिनी ला कथों मैं हा, तैं मंदिर ले आए कर, मंदिर ले जाए कर बहिनी, अइसे कहिके अपन संगवारी मन सन खेले बर चल देथे। ना जाने वो कते पारा म खेले होथे, का मंदिर गे हे, इकर ले चिल्लाथंव, मंदिर ले दौड़त आही मोर बहिनी हा। ए ममता, ए ममता, आना बहिनी, आना वो। ए ममता। हाँ भैया। मैं तोला कतका जान के चिल्लात हंव, तैं कहाँ गे रहेस बहिनी? पाँव परत हंव भैया। खुशी रह बहिनी। भैया। हाँ बहिनी। मोला कहेस भैया। हाँ। मैं तो माता रानी दरबार में पूजा पाठ करे बर गे रहेंव भैया। तैं मंदिर पूजा करे बर गे रहेस ममता? हाँ भैया। वाह बहिनी, तैं आज मंदिर ले पूजा करके आत हस मोर पुजारिन बहिनी। चल ना घर में भैया बलावत हे। भैया बुलात भैया। हाँ। ले चल ना भैया। चल बहिनी। ए भैया। काय भाई? ये दे ममता बहिनी घर में आगे भैया, हाँ भाई। मंदिर गे रिहिस हे। पाँव परत हंव भैया। खुशी रह नोनी। ए ममता। हाँ भैया। तैं कहाँ गे रहे बहिनी? भैया, मोला कहेस भैया, मैं तो माता रानी दरबार में पूजा करे बर गे रहेंव भैया। वाह ममता, आज देख तो बहिनी। हाँ भैया। आज तैं बचपना से माँ के पूजा ला करत हस बहिनी। छोटे से रहे, ना तो माँ के ममता, ना तो बाप के प्यार जाने बहिनी। आज बचपना से माँ के सेवा ला करत हस ममता। ए माँ के सेवा ला जिंदगी भर मत भुलाबे मोर बहिनी। भैया, छोटे से बड़े हो गेंव भैया। सांझे बिहनिया इही माता रानी के पूजा पाठ में मोर जीवन ह बीतत हे भैया। मैं ओला कइसे भुला सकहूँ भैया? ममता, आज बचपन से माँ के सेवा ला करत हस, एकर सेवा ला मत भुलाबे बहिनी। तैं तो जानत हस बहिनी, मैं रायपुर में काम करथों। ए दे 15 दिन के छुट्टी लेके आए रहेंव, मोर 15 दिन खतम हो गे। काम में मोला अउ जाना हे नोनी। भैया, ये 15 दिन बर कमाए बर जाहूँ कहत हस भैया, ये 15 दिन ह ए घर में कइसे बीतिस कोनो समझ नइ आइस भैया। लेकिन एक ठन बात के सुरता रखबे भैया। भैया, देख ना, आगू डहर राखी के तिहार आथे भैया, जेमे भाई बहिनी के मया दुलार के तिहार आथे भैया, अउ राखी तिहार तैं झन भुलाबे भैया। ममता। हाँ भैया। ए राखी के तिहार ला मैं कइसे भुलाहूँ बहिनी? ए राखी के तिहार, राखी के धागा भाई अउ बहिन के प्यार होथे ममता। हाँ भैया। ओ तिहार बर मैं एक हफ्ता पहिली आए के कोशिश करहूँ नोनी। हाँ भैया। पर सुनत हस बहिनी, अब तैं छोटे नइ हस बहिनी, जाने सुने के लायक हो गे हस, सज्ञान हो गे हस ममता। अपन रस्ता म आबे, अपन रस्ता म जाबे, काकरो से मत लगबे मोर बहिनी। भैया, तैं कहत हस बात, तैं कहत हस नी बात, तेला मैं ध्यान में रखहूँ भैया। तुँहर पालन पोषण में कोई आँच नइ आन देंव भैया। हाँ ममता, अपन ये शिव भाई के नाम ला मत डुबाबे बहिनी। हाँ भैया। ए नीरा। काय सियान? का जाए के तैयारी होगे? हाँ सियान। ला सामान ला निकाल नीरा। जी हाँ, लकेश ठाकुर मंगलेश्वर, इनके तरफ से भाई बहनी के मया दुलार में 20 रुपया का योगदान दिया है। हमारे पार्टी की ओर से गाड़ा गाड़ा बधाई, साधुवाद देते हैं, धन्यवाद। सियान, ये बैग में तुम्हारे सबो पहिरे ओढ़े के कपड़ा लत्ता ला जोर दे हंव सियान। रास्ता अब्बड़ दूर हे, रास्ता में कोनो भीख पियास लग जाही, रोटी बना के घलो जोर दे हंव ठन बात के ध्यान देबे नीरा। का बात सियान? एक जो अपन ममता बहिनी ला अपन बच्चे के समान समझबे, अपन हाथ में खाना खिलाबे तो ते खाबे। हाँ। अरे कई झन मन बनत ल देखथे, कई प्रकार के उभरा देथे, कई प्रकार के भड़का देथे, काकरो बात में ध्यान मत देबे नीरा। सियान, तुमन हन बेफिक्र होके कमाए ला जाओ सियान। मैं हमर बेटी ला तुलसी के बिरवा बरोबर सजा के राखहूँ सियान। हाँ नीरा। ए ममता। हाँ भैया। बाप रे। खुशी रह। ले बहिनी, मैं जात हूँ नोनी। भैया, ते शहर कमाए बर जात हस भैया। आज मैं तोला कैसे विदा करहूँ भैया, मैं समझ नहीं, ममता, कैसे करहूँ बहिनी? ए भाई के रहत ले तोला कोई चिंता नहीं है बहिनी। भैया, ए थारी में माटी दिया जलत हे, तेला देखत हस भैया? हाँ, ममता। माटी के दिया के महिमा कतना पार हे, तेला जानत हस भैया? ममता, एकर महिमा अपरंपार हे बहिनी, एकर हम बखान नहीं कर सकन ममता। हाँ भैया। इही ल कथे बहिनी। का कथे भैया? माटी के दिया ला कतिक ममता। हाँ भैया। नाने चुन बाती के घरे भर अंजोर। चुन बाती के घरे भर। घर के ख्याल रखबे भाई। ये सुंदर भाई ला कोई मत दिया भैया। ममता बहिनी के ख्याल रखबे भाई। घर के ध्यान रखबे भाई। खेत खार के ध्यान रखबे बोल। भाई, मोला तो झन भुलाबे भैया। रायपुर शहर में तो जल्दी आ जाए सुंदर भाई। अच्छा भैया। मत रो भाई। दिया बिना सुन्ना है तुलसी के सही बात है रे भाई। ए, छोटे से दीपक के तुलसी के चौरा सुन्ना हो। तुलसी के चौरा, बेटा बिना सुन्ना है महला अटरिया। भैया बिना सुन्ना है महला अटरिया। भैया बिना सुन्ना है। मत रो भाई। ए, राखी के तिहार में रहो भाई, दोनों भाई के भैया बिना सुन्ना है महला अटरिया। भैया, आज तो बड़ा छोड़ दे, बड़ी भैया, ममता, भैया, भैया। देख तो बहिनी ममता, आज भैया हमन ला छोड़ के परदेस कमाए बर गिस हे ममता। ये पापी पेट के सवाल हे बहिनी। भैया कहि के गे हवे ममता, एक हफ्ता बाचे रही राखी के बंधन के तिहार हे, वही दिन आहूँ कहिके। तैं वो रक्षाबंधन के दिन ला याद करत रहिबे बहिनी, वो दिन ला झन भुलाबे। बड़े भैया जरूर आही। भैया। हाँ ममता। वो दिन ला मैं कैसे भुलाऊं भैया? मत भुलाबे ममता। छोटे से बड़े होगे भैया, तुंहर कलाई में राखी बांधते हो। जरूर बांधबे ममता। हाँ भैया। ममता। हाँ भैया। ये माँ के ममता ला तैं झन भुलाबे बहिनी। सुबह शाम कर दिया अगरबत्ती जलात रहिबे। अपन रस्ता में आबे, अपन रस्ता में जाबे बहिनी। चल घर में भौजी अगर हम रस्ता देखत हे बहिनी। ले चल भैया। चल बहिनी। ले चल जाबो भैया। भौजी। अई काय बाबू? ये दे मैं भैया ला बस स्टैंड बइठार के आ गेंव भौजी। अई तोर भैया ला बस बइठार के आ गे बाबू? हव। अई बने करे बाबू। भौजी। काय बाबू? कतिक जाले महूँ ये डहर रहे रहूँ। महूँ घर डहर जहूँ, बासी पेज खाहूँ, कहीं काम धंधा में जहूँ कथूँ भौजी। हाँ बाबू, बाबू। काय? तुमन तो जानतेच हो या, ये दे तोर भैया कमाए बर रायपुर शहर निकल जाथे वो। अउ नोनी घलो खेदे कूदे बर गली खोर म निकल जाथे या। तहाँ घर ह एकदम सुन्ना पर जाथे बाबू। सही बात ला कहत हस भौजी। भैया कहि के गे हवे, ए घर ला तैं मत छोड़बे रे सुंदर। 24 घंटा आवत जावत रहिबे कहि के गे भौजी। ये घर म तो मैं 24 घंटा आवत जावत रहूं भौजी, ये घर ला देख रेख करहूं भौजी। ये घर काबर सुन्ना होही महतारी? हाँ बाबू। काय? मैं उही बात ला कहत रहेंव या। फेर कस बाबू, मैं तुमला एक बात पूछथंव या। तैं एक बात कथस दाई, तैं मोला 10 बात कह ना, तैं मोर भौजी नहीं, तैं तो मोर महतारी अस माँ। बाबू, जब ले तुमन भाटापारा म गे हो नहीं, तब ले कइसे हमर देरानी हमर घर आ जाय ला छोड़ दे हे? तैं तोर देरानी के बात ला कथस भौजी। ये दे भाटापारा में एक ठक कुरिया के घर ला लटे पटे बनाए हन भौजी। हाँ? मुहाटी में दरवाजा नहीं हे वो। हाँ? कुकुर माकर झन निकल गे कइसे दमदम ले उही कर खड़े रथे वो। कदे मनसे अइसे के बात हो दा, खड़े रहत होही वो। खड़े रथे। रंग रंग के गोठ ला देख ले वो। खड़े तो खड़े। तोर देरानी के बात ला मैं का कहंव भौजी। ओला बुता तियारबे त कहीं काम करे नहीं। मिही हा तो रांधथों, मिही हा तो बर्तन मांजथों, मिही हा चूल्हा लीपथों। रांधथों त खाथे, अउ तान के कुंभकर्ण सुतथे वो। देखे वो, हमर देरानी घलो गजब सुग्घर बुता करथे कोई मन। आई बाबू, काय भौजी? तेकरे सेती तोला कतका समझाएंव बाबू। मांगे बर गेस त, आई गोरी नारी के चक्कर में झन जा, झन जा, झन जा। केहे भौजी, लेकिन मैं का समझेंव, महाराष्ट्र के पढ़े लिखे हे, कोई नौकरी में लग जाय कहिके लालच में मांग परेंव भौजी। हाँ, मोला दिमाग देवो दीदी, का काय? भौजी, पढ़े लिखे हावे त हावे, मार दूध असन उज्जर हे वो। कोनो दिन ले घर म लाइन ह गोल हो जाही, घर में दिया बने, बड़ दिया। का करबे भौजी, साटा, साटा, साटे, त गोबर में हाथ परे कथे भौजी, तैं समझाए वो, फेर मैं नहीं मानेंव वो। बाबू। काय? कइसे करबे बाबू? ये दिया, वो अपन मइके म काम बुता ला नहीं जानत रिहिस होही। फेर देख ना, आज हमर घर के बहू बन के आहे ना, त बाबू, वो हमर जिम्मेदारी बनथे बाबू। जेन बुता ला हमर देरानी ला नहीं आय ना, ओला सिखाय के जिम्मेदारी हमर होथे बाबू। सही बात ला कहत हस भौजी, तैं कहत हस ना, त आज मैं जरूर मना बुझा के तोर करा जरूर भेजहूँ। हाँ बाबू। हाँ। ले ना, भेजहू ना। हाँ, मैं जात हूँ। हाँ बाबू। या, घर में ते हाथ तारा लगे हे यार, कहाँ गे होही? ए, उनेश? काय भैया? तोर भौजी ल देखेस रे? वाह, वो तो सरपंच घर बइठे रिहिस गा। हाँ? सरपंच घर बइठे रिहिस हे। त का वो सरपंच घर का निराश्रित पेंशन लिखाय ल गे रिहिस रे? ओ गलती तिही कर दे हस ना। कइसे? अरे, ओला मितानिन बनात रहे हस त। त मितानिन बना हों, त काकरो घर जातिस त का वो सरपंच के डिलीवरी में गे हे का रे? हो सकथे ओकरे काम आ गिस होही। बुढ़त काल में नहीं आय रे, कहीं कुछ गे होही। अरे देख जाके ना। पता करके देखना गा। अरे मैं ये गली डहान जात हों खोजे बर, ये डहान लेहित बताबे भैया, बड़ चिल्लावत हे तोला कहिके, हाँ? हव। दिन भर चाहे हवन रही हो हमारी प्रिया। ए मीना। दिन भर चाहे हवन रही हो हमारी प्रिया। आई, देखत हस मौसी, तोर दमांद ह बिहने के निकले रथे वो, मुस मुस हाँसथस तहूँ कहीं नहीं कहा तोर दमांद ला दई। कहाँ जाथे, कहाँ नहीं बहिनी, चुरिस पाकिस कथे अउ भुसड़ुंग ले आथे। आज तो तोर दमांद ला आन दे, ओकर बुत्तल नहीं बनाहूँ ते। राम राम। आई आदा पादा। राम राम कथों ते यहाँ का कथे, आदा पादा, आदा पादा। समधी हो का? समधी हो का करत हे तेरे, कहाँ का मरे ठिन नहीं तो। कहाँ गे रहे हो? अई, मोला कहे वा? हाँ। अई, ओ दे देशमुख सरपंच हे नहीं? हाँ। तिही हा बलाय रिहिस वो। ओ काबर बलाय रिहिस तोला वो? अई? बलाय काबर रिहिस तेला बता मोला। अई सही मारे बो। हाँ? सही मारे बा? त या। सरपंच नाम ओकर हे, अउ साइन ला ते करथस। अई, वइसन बात नो हे जी। त कइसन बात हे जी? ये दे जी, महिला समूह के मैं अध्यक्ष हूँ। हाँ, तोला त बनाय हे भाई गाँव के मन ह। त उंकरो घर सरपंचिन हमर समूह म जुड़े नहीं वो। अइसे का? त सही मारे कहीं बलाय रिहिस वो। अच्छा, कोई बात नहीं। कस वो? का हो गे वो? यहाँ गली म आवत हस, वो गली म जावत हस। अब देखा तोर रेंगना ला, हैं? ते ये गाँव के बहू अस ते बेटी अस वो? अई? बहू अन तेला दुनिया जानथे का? बहुनिया जानथे। अरे बहू ला कोन सा ढंग से रेंगना हे, कोन सा मर्यादा में रहना हे, बहू टाइप के बहू रथे, बेटी टाइप के बेटी रथे। हमें दाई बने अइसने रेंगथन त हमला बने लगथे दाई। हाँ, दुनिया देखत होही ते मन कहत होही, वहाँ देख तो रे, सुंदर के बाई ला। अई? कइसे रेंगत हे कहिके, हैं? ए गली ओ गली रेंगथस, नहीं रेंगस तोर मुड़ी ला ढाँक के। अई हम नहीं ढाँकन वो। अरे ए गली ओ गली रेंगथस, नहीं रेंगस तोर मुड़ी ला ढाँक के। अब थोरकुन घर में नहीं रहत हन, कइसे माइक वाले भैया देखत ते झाँक के। शरम नहीं लागे, बने गोठियात। अरे, यहाँ ते जम्मो बइठे मोर भैया मन, ए मन ला बड़का मानबे। अरे मुड़ी ला तो ढाँक। अई, बड़े मान हुआ? त नहीं। अई मैं भानपुरी में कोई ल बड़े नहीं मानो कहीं पर। हाँ, ते भानपुरी में कोई ल बड़े मत मार, ते सफल कोपर मारत रेंग। तुँहर महाराष्ट्र बड़का बड़का नी चलत होही। अई, हमर डाहन महाराष्ट्र में अइसा नी ढाँके वो। नी ढाँके। अइसने, अइसने। हाँ, तो बने कहीं यहाँ जावत रे श्रीदेवी के। अरे बाप रे, का बात हे मीना? का हो गे? आज तो एकदम झमक ले पहिन के आस वो। अई, हम तो रोज के अइसने पहिरथन वो नवा नवा। त हमर घर त अइसा लुगरच नहीं हे भाई, गरीब आदमी। हाँ, लेतिस त जानतिस फूफू, काला जानही, घुरघुरहा गतर के कभू एक ठन नानचुन ब्लाउज ला नी ले लुगरा। हाँ, मैं ब्लाउज ला नी ले हों, त ये लुगरा कहाँ के? हाँ, ये त हमर मइके के। ये करधन कहाँ के? अउ हमर मइके के। ये चूरी कहाँ के? हमर मइके के। अउ वो लइका कहाँ के? वहू हमर मइके के। तभे तो कथों नोनी हे ला, कइसे मोर सरी नी दिखे, अपन ममा सरी दिखथे कहिके। सफल मइके के। कपड़ा लत्ता ल पूछत हे, पूछत हे, वहाँ लोग लइका ल पूछथे। लोग लइका ल नी पूछूं, हैं? पहिने हस मिचिंग मिचिंग लुगरा, अउ जावत हस मीटिंग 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 करत हस। हमर घर अइसन लुगरा नहीं हे, वो कहत हों तो मइके के, मइके के रखा, हैं? मइके के जादा बढ़ावा मत दे। दाई घर जाए बर, खाए बर कढ़ी, हैं? दाई घर जाए बर, खाए बर कढ़ी, बताए बर कुकरा, दाई घर ला देखबे त भंग भंग ले उघरा। शरम नहीं लागे एको कन एला तो, सारी चीज ला लान लान के बोजवात हों, तिहाँ ले अलगुन के अंजास के। हाँ, सारी चीज ला लान लान के घुमात हस, हैं? एक दिन गेबे करेंव ससुरार, हैं? एक दिन बेटी, दू दिन दमांद, तीसरइया दिन होही तहाँ चल रे कुकुर के समान। रात दिन पीही, रात दिन गा भांटो, कते हे सास ससुराल में बने कही गा, एक दू दिन के सही जाथे। तोरे सरी जान गा, हुला लिटिंग लिटिंग। हाँ। मोला आवत हे कि हमर ससुर ह देखथे, काबर मोर ससुरार नहाथों ना, त हमर डा महाराष्ट्र में भट्ठी सब पड़थे दाई। त महाराष्ट्र ला जाथों ना नहा के, त हमर ससुर मोहाटी में कही, निंगन नी दे भीतरी में, ए दमांद, अइसे कही, "आई, अरे निकालो तुम्हार सामान," कथिया। बने त नाव ल जगात हस बने। नहीं जान रहे हो, देखबे दाई घा, देखबे दाई घा, दाई घा कर, का करबे दाई हो? ये जब मैं बिहाव करके लांव, अतिक गरीबी रहिस हे कर दाई घा। एक ठा लुगरा ल पहिन के आ रहा है, उहू लुगरा ल पहिने, त मुड़ी अइसे भोंग भोंग ले अइसे गिर जाए। रंग रंग के गोठियात हे वो। ते हाथ गे रहे का तोर भैया के बरातिया? देखे नहीं, हमर दाई घा तीन मंजिल के बिल्डिंग या। तोर भाई हा फेर शरमहा गतर के रंग रंग के गोठियाथे। वह भंग भंग ले कोई चिरहा लुगरा ल पहिर के आही, वो बिदा होही ते। बहिनी पांच झन गे रहे दाई लोकड़ा हा, हमला हमर बिदा होइस तया। बड़े जकन संदूक रे बहिनी, का गोठ ला गोठियाबे। पांच झन जवान जवान रहे, ते मन नी सके वो संदूक ला समान के देखी। तया, का साबुन, का फेयर एंड लवली, का इसनुंग, लुगरा कपड़ा के गिनती नहीं, मिचिंग मिचिंग वा। हाँ दाई हो, अब गोठियाबे तब गोठे। जोरे जोर दिस यहाँ पर संदूक, कतिक सामान हे, गई तारा ल हेर के देखे, कहाँ कुहाँ सामान दाई, पूरा गांव भर के चिरहा कथरी चोरा रहा है वहाँ। चिरहा लुगरा ल पहिन के आ रहा है, अब गोठियाहूँ तब गोठे दाई। हाँ, हाँ। भानपुरी में ओढ़े जठाए जठना नहीं, कहीं जोर दे रही, सो चिरहा लुगरा ल पहिन के आ रहा है, तेल देख ले, हैं? अब गोठियाहूँ तब गोठ, तरीफ साया नहीं रहा, बोरा ल पहिर के आ रहा है, तेल देख ले हला। ये देखे वा? पहिरे रे स्मित का, और नाड़ा नहीं रहा तो पेरा डोरी के नाड़ा बना रहा है तेरा। यार महागातर, ले, साया नी रही तब बोरा ल पहिर के आ रहिस कथे, ले बने गोठियात। मैं ह कहाँ आथों, कहाँ जाथों, तेला मैं ह जानहूँ, एला पूछते। कहाँ ले आथस, कहाँ ले जाथस, तेला ते जानबे नहीं त हम जानबो वो? अरे, मैं अभी भौजी घर ले बइठ के आवत हँव वो। अई, ते अउ काकर घर जाबे वो? उकरे घर जाथस का? मोहनी डार दे कर भौजी बिहन्ना ले सुत उठ के आ रथे वो। हव, मोर भौजी मोला मोहनी डारे, बचपन के मोला पारे हे, वो मोर भौजी नो हे, मोर महतारी हे, माँ के दर्जा दे हे मोला। हैं? भौजी घर जाते, अक्कल सीख के आते, त ये बहिनी मन ला बताते, भौजी कर काय अक्कल गुण हे ते जा। देखत हस एकर गोठ ला वो, देखे मौसी, एकर भौजी कर अक्कल सीखे ल जातेंव, अउ तुमला आके बतातेंव, भानपुरी के महिला मन ह कोई बिना अक्कल वाले। अरे, सत्संग में जुड़े हमर भौजी ह, बहुत बड़े सत्संग में। आई? ते का जानबे? जल्दी आ, सत्संग ले जुड़ के आ जात हूँ। आई? त सही म जाहूँ जी, बइठे बर? त? सहीच कहत हस? त बने त कहत हूँ त। आई? आज हा कते डहान ले बेर उवत हे वो? यहाँ डहान ले उवत हे वो। एक दिन तुँहर घर चाहा पिए बर आए रहें, त वहाँ कइसे चिल्लात आए रहिस हे। अब आज का हो गे दाई, वहाँ बइठे ल जा कहत हे दाई, जइसने कहत हे, तइसने कहत हे, बने। अब जाए बर जात हस? आई? ते जल्दी आबे। कभू काल में जात हूँ त खा पी के नहीं आहूँ। हे! खा भर के आबे, पी के मत आबे, मैं बतात हूँ। का हे, माई लोगन मन थोड़ा पीस ना, तहन। शर्मा हा। अपने जसन समझथे। जल्दी आबे, हैं? सुनत हस? बता ना। मैं घर के कहीं बुता ल नी करे हूँ। अरे, त मैं ह तो करके राखहूँ बुता ल भाई। आई, बर्तन भाड़ा ल मांज बुजा के रखबे। बर्तन भाड़ा ल मांज दूहूँ, रांध दूहूँ, सब कर दूहूँ मैं। आई? अब एक ठन अउ बुता कर देते जी। का बुता जी? ए दे, ठंडा ठंडा म सांझ कुन नहा हूँ, गरम पानी तिपो के। हाँ, अब्बड़ तो ठंडा। त हमर साया ब्लाउज माड़े तेला धो दे रबे। धो दे रबे। अब सब बुता ल कर दूहूँ कहत हूँ, त यहाँ साया ब्लाउज ला धो दे। आई? एक दिन धो देबे त का हो जाही? अब ले कोई नहीं देखही तती जान धो दूहूँ वो। आई? ले जल्दी आबे, हैं? ले त मैं जल्दी आ। हाँ। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।